महबूब खां दूर हूंदे माणक जी शायरी में दर्द आहे, पीड़ाऊं आहिनि, जुदाई ऐं भोगना जो अज़ाब आहे ऐं विछोड़े जो विलाप आहे। पर जॾहिं विसल जा हसीन पल मुयसर थियनि था त संदसि शाइरीअ जो रंग ई बदिलजो वञे। उते संदसि शेरनि में संगीत जे मिलाप सां प्यार जी शीरनी ऐं मोहबत जो मेठाज शामिल थियो वञे। माणक जो चवणु आहे त हूअं त मूंखे पंहिंजी समूरी शाइरी पसंदि आहे, पर उहे गीत घणो मिठा अथनि जिन खे संगीत जी माखी अञा बि मिठो करे छॾियो आहे। ॿिनि दिलनि जो मिलणु आहे माखी मखण, ॿिनि दिलनि जो मिलणु आहे माखी मखण, हार भी जीत आहे जांचे ॾिसो, प्यार में की न ॾिसजे खुटण या खटण।
तोसां छोले छाते छोले तोसां छोले तोसां प्यार दिया बोली तोसां प्यार दिया बोली तुम्हें की जरते पेटे बंद रते साधा बेले में सिंधुआ जरते तोसां बोले मुझे बोले काहे बोले तोसां प्यार दिया बोली तोसां प्यार